नागराकाटा कर बामनडंगा चाय बगान कर जंगली क्षेत्र से 2 मृतक हाथी बरामद। स्थानीय आदमी मन कर अनुसार बीते रात के आवल वज्रपात से ई 2 हाथी कर मृत्यु होलक। स्थानीय आदमी मने ई दोनों हाथी कर मृत्यु ऐसा होवे देख के बड़े दुख के साथ में श्रद्धांजलि दिलाई। घटना कर खबर मिलते ही गांव कर सबे आदमी मने जमा होई के फॉरेस्ट डिपार्टमेंट के भी जानकारी दिलाई। यहाँ दे सुबह में जे मशरूम गदे खोजे के आई रहन नी, से मने अचका दे हाथी के देखलन तो मन जिंदा है के देखत हैं तो नी हिलत है नी डोलत है, तो आई के देखलन तो कल रात में वज्रपात होलक नी, ओकर वजह से 2 हाथी यहाँ दे मर जाए। गांव में ये हाथी मर जाए के कहलन से देखे काली। मोर नाम है के जीतन सिंह। अच्छा, तोहनी के कब पता चललक? हमन के 5-6 बजे पता चललक। के बतालक? हमन के यहाँ अगर जमन कुकड़ी उठाए के से हमन बताले। अच्छा, तोहनी एखन फॉरेस्ट डिपार्टमेंट में मतलब खबर दे देहा? हम बताई दी हन, उमन बस एखन निकल जाए। अच्छा, ऐसन का लखे होलक? ई तो रात गिरी जे बिजली से हो जैसे। अच्छा, बिजली से हो है।